प्रोफेसर अंजलि रोहिरा जेके उल्हासनगर में आहिनि, उहे न्यू इरा जूनियर कॉलेज में पढ़ाईंदा आहिनि। मां दीदीअ खे चवंदुसि उहे अचनि स्टेज ते। पवन जी दीदी को स्टेज ते वठी अचो। दीदी जय झूलेलाल। जय झूलेलाल। दीदी अॼु जे इतिहास में जेको रहिजी वियो पार्ट उहो तव्हां अॼु पूरो कंदो, छो जो मां सर खे पहिरियों चयोमांसि दीदी बि कुझु इतिहास जे बारे में ॿुधाईंदी, त तव्हां हुनखे थोरो अॻियां खणी उनखे पूरो कयो 1947 ताईं। थैंक यू। जय झूलेलाल। श्री रतन चावला ऐं प्रोफेसर संध्या गुरनाणीअ जी मां तहदील सां तमामु शुक्रगुज़ार आहियां। शंकर एजुकेशन सोसाइटी ऐं सिंधी पंचायत तरफ़ां ही मूंखे हिकु तमामु सुठो मौक़ो मिलियो आहे जो मां सिंधी समाज जो इतिहास जे बारे में पंहिंजा वीचार ज़ाहिर कयां थी। ऐं हिकु तमामु ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे जो सिंधी एजुकेशन सोसाइटी ऐं सिंधी पंचायत तरफ़ां असांखे हिक ॿिए सां मिलण जो मौक़ो मिलियो आहे ऐं असां पंहिंजे ख़्यालनि जी ॾे वठि करे सघूं था। सिंधी समाज जे इतिहास जे बारे में बि असां ॿुधाए सघूं था। अॼु मां तव्हांखे सिंधी हिंदू ऐं देश जे विरहाङे बारे में तव्हांखे मां ॿुधाइणु चाहियां थी। बेरूमल महरचंद किताब सिंधी हिंद जे तारीख़ मां वरितल आहे। हिन में मां ॿुधायल आहे त हुन किताब में छा हुयो। पहिरियों मां तव्हांखे हुन जे बारे में पंहिंजा वीचार ॿुधायां थी। अकबर जे हुकुमनामे खे पूरे कंदे केतिरनि ई हिंदुनि खे शाही दरबार में रोजगार मिलियो। केतिरनि ई हिंदुनि अदालती ज़बान फारसी हासिल कई। उन ॿोलीअ में काफ़ी कामयाबी हासिल थी। उन्हनि मौजूदा अदालती लिबास खे बि अख्तियार करे वरितो। अहिड़ीअ तरह हिंदू ऐं मुस्लमान दरबार जे विच में को बि वाजह फ़र्क़ इमली तौर ते वजूद में न आयो। हिन जे हुकुमराने द्वारा आदम शाह कलोड़े दीवान गिदूमल खे पंहिंजे दरबार में मुक़ररु कयो। मियां नूर महमूद कलोड़े जे ॾींहंनि में मुल्तान खां हिकु बहादुर ऐं दिलेर तलवारबाज़ दीवान आमोमल पंहिंजे फ़ौज में मुलाज़िम हुआ। केतिरा ई हिंदू हुन जे पुठियां ईंदा हुआ। सिंध में अॻु बि सिंधी हिंदू हुआ जेके घणो करे वापार में मुलाज़िम हुआ। उते नौकरी कंदा हुआ, कमु कंदा हुआ। सिंधी जेके आहिनि तमामु वापार में होशियारु आहिनि ऐं उहे पंहिंजो वापारु तमामु ईमानदारीअ ऐं सचाईअ सां कंदा आहिनि। इन करे सिंधियुनि जो नालो वापार में तमामु फेमस आहे, मशहूरु आहे। हर ॻोठ में घटि हिकु हिंदू दुकानदार हूंदो हो। हू त जीअं आबादीअ जे रोज़ाने ज़रूरतुनि खे पूरो करे सघनि। हिंदू कशे ॾखण में बि लाड़ में हकीम रहिया। केतिरनि ई हिंदुनि परॾेही वापार जी रिवायत बि जारी रखी। हाणे हिन में असां ॾिठो त कीअं असांजा सिंधी तमामु ईमानदार हुआ, तमामु इज़त वारा आहिनि ऐं उहे वॾीअ दिलि वारा आहिनि। कॾहिं बि कंहिंखे ॾुखोईंदा कोन आहिनि। असां ॾिसो त असांजा सिंधी हिंदू प्राचीन समय में कीअं हिक ॿिए सां तमामु मिलियल जुलियल रहंदा, एकता में रहंदा हुआ। पर अॼु असां इहो ॾिसंदासीं त असांजा उहे ई सिंधी हिंदू कीअं पंहिंजो धर्म बदिले रहिया आहिनि। अॼु असांजा सिंधी पंहिंजो धर्म बदिलाए रहिया आहिनि। पैसनि जे ख़ातिर हू क्रिश्चन धर्म अख्तियार करे रहिया आहिनि। इहा ग़लति ॻाल्हि आहे। छा इहा सही ॻाल्हि आहे? न, इहा ग़लति ॻाल्हि आहे। जो पैसे जे करे या चयो वञे थो त किन मजबूरियुनि जे करे उहो पंहिंजो धर्म अख्तियार कनि था। इहा ॻाल्हि तमामु ग़लति संसार में आहे। इहो न हुअणु घुरिजे। सिंधी तमामु ईमानदार आहिनि, वॾीअ दिलि वारा आहिनि। हर इंसान पंहिंजे भाषा सां सुहिणो लॻे थो। इंसान जी इज़त, संस्कृति, सभ्यता, कल्चर हर इंसान में उन में मान शान तॾहिं मिले थो जॾहिं इंसान पंहिंजे रीतियुनि रस्मुनि ऐं संस्कृतीअ सां जुड़ियल रहे थो। त असांजे सिंधियुनि में इहा तमामु हिकु वॾी ख़ूबी आहे त अॼु असांजा सिंधी इहो कमु न कनि ऐं अॻिते हली बि असांजा सिंधी जीअं अॼु ताईं तमामु ईमानदारीअ सां कंदा आया आहिनि ऐं अॻिते बि ईमानदारी ऐं सचाईअ जा गुण पाण में रखनि। अॼु मां तव्हांखे उनखां पोइ सिंधी ॿुधाए रही आहियां। बरतानवी दौर में सिंधी अदब। बरतानवी दौर में सिंधी अदब, सिंध जो विरहाङो, उन जे बारे में मां तव्हांखे ॿुधाए रही आहियां। बरतानवी दौर कॾहिं शुरू थियो? 1843 खां 1947 ताईं। बरतानवी दौर में छाखे चयो वेंदो आहे? अंग्रेजनि जा क़दम
असांजे सिंध में पिया, इन करे चयो वेंदो आहे उनखे बरतानवी दौर। हिन में ॿुधाइण लाइ भारत जे आज़ादीअ जे युद्ध जे इतिहास में पिया सिंध जेको योगदान ॾिनो आहे सो असांजे इतिहास जो हिकु आलीशान वर्क थी रहंदो। ॿियनि प्रांतनि जे भेट में सिंध कंहिं बि नुक़्ते नज़र खां पोइ ते कान पई। अंग्रेजनि जा क़दम सिंध सोनारीअ में जेतोणीकि कलरव जे दौर में पइजी चुका हुआ, पर जॾहिं 1843 ईस्वीअ में मयाणीअ जे मैदान ते वक़्त जे हाकुम टालपरनि जे फौजन सर चार्लिस नेपियर खे हार खाधी, उन वक़्त खां वठी 1947 ईस्वीअ ताईं उन्हनि फ़िरंगियुनि जी असांजी मिठी सिंध ते हुकूमत हलंदी रही। कीअं असांजी सिंध तमामु मिठी, सिंध में माण्हू हिक ॿिए सां प्यार मोहबत सां रहंदा हुआ, उन्हनि में हिक ॿिए सां दिलनि में प्यार समायल हुयो, पर अचानक कीअं परिवर्तन अची वियो। अंग्रेजनि पंहिंजे जाती मुफ़ाद ख़ातिर आम सां सिधो सौ तालुक पैदा करण लाइ फारसीअ जे जॻह ते सिंधीअ खे सरकारी ॿोली बणायो। ख़ुदि पंहिंजे अमलदारनि खे बि हुकुम ॾिनऊं त सिंधी सिखो या नौकरी छॾे हलिया वञो। पर जीअं त उन वक़्तु सिंधीअ जी का मख़सूस रस्म अलखत मुक़रर कोन हुई, का बि सिंधीअ लाइ उन वक़्तु आयोवेटा अल्फाबेट जेका तंहिं टाइम ते मुक़रर कोन हुई, ऐं केतिरा आलम मौलवी वारी ठहियल सिंधीअ में पंहिंजा किताब लिखंदा हुआ। के वरी मखदूद महमूद हाशिम ठटे वारी तयारु कयल रस्म अलखत कमु आणींदा हुआ, त के वरी विचाई टी देवनागरी लिपि कमु आणींदा हुआ, जंहिं करे उन वक़्त जे कमिश्नर सर बार्टल फ्रियर हिकु कमेटी मुक़रर कई, जंहिं तरफ़ां अहिड़ियुनि तकलीफ़ूं दूर कयूं वयूं जॾहिं अरबी हर्फ़नि खे नुक़्ता लॻाए ख़ालस सिंधी आवाज़नि लाइ नवां नवां हर्फ़ ठाहिया विया ऐं मिलियल जुलियल लफ़्ज़ जहिड़ोकि बे बोलरो, थे थेलो, ठे ठूठ, थे फणी, बे ॿिली, ॾे ढेल, ॾे ॾेॾर, ॾे वॾेमाड़ी, ॻे ॻेरो, ङे सिंग, ॾे ॼिब, ने मुन वग़ैरह जे तख़्ती ठाही वई ऐं अरबी रस्म अलखत राइज कयो वियो। उन रस्म अलखत जे तयारीअ ते तमामु घणो बहस हलियो, छो त केतिरनि हिंदू विद्वाननि जो चवणु हो त सिंधी देवनागरी रस्म अलखत में लिखी वञे। जीअं त सिंधी ऐं हिंदी ॿई प्राकृत मां निकितल आहिनि, पर जीअं त उन वक़्तु सिंध में अरबीअ जो काफ़ी असर ग़ालिब पइजी चुको हो ऐं सिंध में मुसलमान अक्सरियत में हुआ, जे अरबी रस्म अलखत खां फ़ाइदे में हुआ। तंहिं करे उन अक्सरियत खे मद्देनज़र रखंदे बार्टल फ्रियर जे असिस्टेंट जनाब पेल्स साहिब एजुकेशनल कमिश्नर अरबी रस्म अलखत राइज कयो। इल्स जे सिद्धांत हेठि हिंदू ऐं मुस्लिम आलमनि जे कमेटीअ सिंधीअ जे मौजूदा अलफ़ ब ठाहे रास कई। असांजी सिंधी आयोवेटा अलफ़ ब स्टार्टिंग खां वठी शुरूआत में थींदी आहे, अलफ़ हम खां वठी ठही आहे ऐं हुन में 52 अखर आहिनि। सिंधी आयोवेटा में 52 लफ़्ज़ जेके आहिनि उनखे असां कमु आणियूं था। असांखे ख़बर आहे त सभिनी खां वधि में वधि अरेबिक सिंधीअ में जेके आहिनि 52 अखर आहिनि, इंग्लिश में 26 अखर आहिनि ऐं हिंदीअ में जेके आहिनि 33 जेके आहिनि अखर आहिनि। पर विधान सिंधीअ जो ग्रामर त अॻे ई टालपरनि जे दौर में लिखी चुको हो। हींअर चंद ॿिया बि ग्रामर ऐं लुगात तयारु कया विया। 1854 में पहिरियों सिंधी स्कूल कराचीअ में क़ाइमु कयो वियो। उन ई साल केतिरा ई किताब सिंधी ज़बान में तयारु कराया विया। 1860 ईस्वीअ में तइलीम लाइ अलॻि खातो क़ाइमु कयो वियो। दीवान नंदीराम 1853 ईस्वीअ में सिंधी पहिरें दर्जे लाइ बापनामो लिखियो। सिंधी पहिरें दर्जे लाइ हिकु बापनामो लिखियो वियो जंहिंखे नालो ॾिनो वियो गुलाम हसीन महमद कासिम कुरैशी। 1854 में बम्बे ज़मींदार जी ॻाल्हि लिखी। राय बहादुर कोड़ेमल 1862 ईस्वीअ में कोलंबस जे तारीख़ जो सिंधी तर्जुमो कयो। दीवान नवल लाइ 1870 ईस्वीअ में ईसब जूं आखाणियूं कान जो तर्जुमो कयो।
नवल लाइ उदाराम सां गॾिजी 1870 ईस्वीअ में रासीलास नावल जो सिंधी तर्जुमो कयो। केवलराम सलामत राय आडवाणीअ सन 1864 खां 1870 ताईं 3 किताब तसनीफ़ कया। उन्हनि किताबनि जा नाला आहिनि गुल, सूखड़ी ऐं गुल छकर। इहे किताब पाक ऐं इस्तिलाहनि सां वास्तो रखंदड़ आहिनि। उन ज़माने में कुझु नावल ऐं ड्रामा बि तर्जुमो थींदा हुआ। सन 1870 ईस्वीअ में दीवान कौड़ेमल रत्नावलीअ जो तर्जुमो कयो, जंहिंखां पोइ तसनीफ़ तालीफ़ ऐं तर्जुमे जो सिलसिलो वधंदो रहियो। हाणे असां हिते कयोसीं बरतानवी दौर कीअं, उनखां पोइ असां कंदासीं असांजा सिंधू, असांजो विरहाङे खां पोइ असांजा सिंधी जेके आहिनि कीअं असां खां अलॻि थी विया, असांजा सिंधी अलॻि थी करे उन्हनि जे लाइ कहिड़े दिलि में दुख हुयो, उन्हनि जे बारे में तव्हांखे मां ॿुधायां थी। भारत जे विरहाङे वक़्तु सिंध मां हिंदू भारत में आयल सिंधियुनि जे दिलि में तमामु दुख बयानु हुयो, तमामु दर्द समायल हुयो। हिन में ॿुधाइल आहे इतिहास में अहिड़ा घणेई योद्धा मिलंदा जिन वतन लाइ पंहिंजी जान क़ुर्बान कई, पर सिंधी पंहिंजी जान बचाइण लाइ पंहिंजो वतन सिंध क़ुर्बान करे आया। हू लॾे त आया, पर हींअर हू पंहिंजनि मिटनि माइटनि यारनि दोस्तनि ऐं सिंध जे ख़बर ऐं खजीअ ऐं ॿेड़ियूं ऐं वणनि खे यादि करे रोअनि था। सभ खां पहिरियों हू सिंधू नंदीअ खे बि यादि कनि था, उतां जे बीहनि खे यादि करे बि सिंधू ॾाढा रोइनि था। उतां जा बीह, उतां जी भाॼियुनि खे हू अॼु बि यादि कंदा आहिनि ऐं यादि करे हुननि जे अखियुनि में पाणी अची वञे थो। हाणे पंहिंजनि प्यारनि ऐं सिक वारनि सिंधियुनि खे यादि करे हुननि जूं अखियूं कंहिं महिल बि भरिजी अचनि थियूं। हींअर हू वापसि पंहिंजे वतन वञी न सघंदा। हू सोचे आया हुआ त असीं हालतूं सुधरिजी वेंदियूं त असां वापसि उते वेंदासीं ऐं पंहिंजनि माण्हुनि सां वञी उन्हनि सां रहंदासीं, पर ईअं थी कोन सघियो। अॼु उहे उते वापसि वञी कोन था सघनि, पंहिंजे वतन खे हू विसारे नथा सघनि। हू सिंधू नंदीअ खे विसारे नथा सघनि। नंदियूं त तमामु घणियूं आहिनि, केतिरियूं नंदियूं आहिनि। अॼु बि असां ॾिसूं था नासिक में तमामु मशहूरु नंदी आहे गोदावरी नंदी, उनखां पोइ गंगा नंदी, पर असांजा सिंधी जेके हिते आया आहिनि उहे कॾहिं बि सिंधू नंदीअ खे अॼु ताईं विसारे न सघिया आहिनि। छाकाणि त हू हुन सिंधू नंदीअ खे पंहिंजी माउ था सम्झनि, उन्हनि खे पंहिंजी माउ था मञनि। जीअं हर इंसान पंहिंजे माउ जे गोद मां जनम वठंदो आहे, त केतिरो बि ॿियो कोई इंसान हुनखे प्यारु कंदो, माउ जो प्यारु ॾींदो, मासी माउ जो प्यारु ॾींदी, ॾाॾो ॾाॾी नानो नानी माउ जो प्यारु ज़रूरु ॾींदो, पर पोइ बि उन जहिड़ो प्यारु उहो कॾहिं बि न ॾेई सघंदा। छाकाणि त हू पंहिंजी माउ उनखे ई मञीदा जंहिं उनखे जनमु ॾिनो। त अहिड़े ई नमूने सिंधू नंदीअ खे हू पंहिंजी माउ था मञनि। हींअर भारत जा सिंधी सिंध में वेंदा त उते हू दाड़िया सम्झिया वेंदा। सिंधी ॿिनि देशनि में था रहनि, हिकिड़ा पाकिस्तान में था रहनि त ॿिया वरी जेके आहिनि ॾेही लेखिया था वञनि, पर हिंदुस्तान जा सिंधी परॾेही ऐं सिंधू उते वञनि था त माण्हू चवनि था ॾिसो सिंधी आया आहिनि सिंधू ॾिसण। हाणे मां तव्हांखे सिंध ऐं सिंधीअ में हिकु कविता लिखियल आहे कृष्ण राईअ जी, मां तव्हांखे उहा ॿुधायां थी ऐं हुन में तव्हां ॿुधंदा त ॿुधण सां कीअं असांजे मन में सिंध जी लाइ तमामु घणो प्यारु पैदा थींदो। वतन जे लाइ जान गोड़ी पोइ बि थोड़ी, वतन जे लाइ जान गोड़ी पोइ बि थोड़ी, सिंधियुनि जान न गोड़ी वतन गोड़े आया, सिंधियुनि जान न गोड़ी वतन गोड़े आया, वतन गोड़े आया हाणे रत रोअन, वतन गोड़े आया हाणे रत रोअन, पंहिंजा वरी पसण लाइ, पंहिंजा वरी पसण लाइ, तिन जा नेर सिकनि, तिन जा नेर सिकनि, ॿेड़ियूं ख़बर खजियूं हिते ॻोल्हींदे न मिलनि, ॿेड़ियूं ख़बर खजियूं हिते ॻोल्हींदे न मिलनि, माण्हू हित बि थियनि पर असांजा के ॿिया हुआ जिन सां असांजो सचो नी हुयो। वतन वियो जिन हथां नाहे तिन आराम, वतन वियो जिन हथां नाहे तिन आराम, कॾहिं विसरे की न की कंहिंखां पंहिंजो गाम, नंदियूं हित बि जाम पर सिंधीअ में को साह अथनि, नंदियूं हित बि जाम पर सिंधीअ में को साह अथनि, सिंधीअ में को साह अथनि, सिंधू बाइन मां, सिंधू बाइन मां, पंहिंजा नेठ बि पंहिंजा, पंहिंजा नेठ बि पंहिंजा,
धारियनि कहिड़ो सा, धारियनि कहिड़ो सा, अहिड़ो लॻो वाह हिकिड़ा हित ॿिया हुत थिया, अहिड़ो लॻो वाह हिकिड़ा हुत ॿिया हुत थिया। अॼु असां ॾिठो त कीअं असांजा सिंधी विरहाङे खां पोइ हालतूं अहिड़ियूं अची वियूं जो असांजा सिंधी नचाईंदे बि हिकिड़ा हिते था रहनि ऐं ॿिया अलॻि देशनि में रहनि था। लॾपॾाण जे करे अॼु असांजे सिंधियुनि जो तमामु घणो ई नुक़सानु थी वियो जो असांजा सिंधी हिक ॿिए खां अलॻि रहनि था। हाणे मां तव्हांखे एनसीपीएल जे बारे में ॿुधाईंदमि त न मां बि दीदी न, एनसीपीएल सां जुड़ियल आहियां। हिकु मिंट ख़ाली। एनसीपीएल में 3 कोर्स कराया वेंदा आहिनि, सिंधी सर्टिफिकेट कोर्स, डिप्लोमा कोर्स ऐं एडवांस डिप्लोमा कोर्स। मां इहे 3 कोर्स कराईंदी आहियां ऐं इन में असांजा जेके नान सिंधी ॿार बि मूंसां तमामु जुड़ियल आहिनि। उनमें गुजराती, पंजाबी, महाराष्ट्रन केतिरा ई ॿार आहिनि जिन खे सिंधी सिखण जो चाह ऐं उहे सिंधी तमामु दिलि सां सिखंदा आहिनि। जय धन्यवाद दीदी। झूलेलाल। असांजे हिते बि असां बि कोर्सिस हलाईंदा आहियूं। हाणे असां वटि बि अंदाज़े 70 खां 80 ॿारनि जी रजिस्ट्रेशन थी आहे। असां हिन साल ऑनलाइन करण जी कोशिशि कई आहे। माना शुरू कयूं 6-7 टीचरूं कयूं इंगेज, त इहा सॼे भारत जे अंदरि इहा कोशिशि थियणु खपे। ऐं ॿी ॻाल्हि जेकी तव्हां सिंधु नदीअ जी चई, त सिंधु नदीअ जो असां 25 सालनि खां सॼे इंडिया मां लद्दाख वञी करे सिंधु नदीअ जे मथां दर्शन कयूं था, सनानु कयूं था। मथे साल 25 साल असांजो कुंभ मेले जो रखियो आहे। मां वधि में वधि सभिनि हिंदुनि, सिंधी ऐं सभिनि खे भाउरनि खे विनंती थो कयां त सभु ॼणा अचो पंहिंजी नदीअ ते। मथे साल असां सिंधु कुंभ मेलो इन जो आयोजन कयो आहे, जेको ऑनलाइन रजिस्ट्रेशन चालू आहे। त वधि में वधि असांजा भाउर अची हुन में सिंधु दर्शन यात्रा कनि ऐं इन कुंभ मेले जो फ़ाइदो वठनि। ऐं ॿी ॻाल्हि जेकी 1843 जे अंदरि हिकु किस्सो थियो हुते, उते जेके उतां जा रहंदड़ राजा मुस्लमान राजा हुआ, उन कराची में सेठ होचंद भोजवानीअ खे ज़ोर ज़बरदस्तीअ सां मुस्लमान ठाहिण जी माना उन्हनि जे मथां प्रेशर पिया हणनि। त उन्हनि जो जेको पुटु नाउमल सेठ हो, सेठ नाउमल, उन अंग्रेजनि खे पैसा ॾेई करे सिंध मथां हमिलो कराए ऐं हिननि मुस्लमान राजाउनि जो उन्हनि राज ख़तमु कयो। जे इहो कमु उन वक़्तु 1843 में न थिए हा त अॼु असां सिंधी समाज बचूं बि न हा, छो जो उन्हनि वक़्तु उन्हनि एॾा जुल्म कया। उन्हनि वक़्तु ई माना जुल्मनि खे इहो न सठियो वियो ऐं असांजे जेको सेठ नाउमल हो, उन अंग्रेजनि खे थी करे चई भई अचो पैसा मां थो ॾियांव, तव्हां हिननि खे भई हिननि मुस्लमाननि खे जेके असांजे मथां अत्याचार था कनि था उन्हनि खे ख़तमु करे तव्हांजो राज कयो।